नमस्कार। कांग्रेस के पूर्व अध्यक्ष और अभी प्रतिपक्ष के नेता राहुल गांधी एकदम सीधे तौर पर दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल से जवाब मांग रहलथिन हैं और बहुत ही एकदम कठोर लहजे में सवाल कर रहलथिन हैं कि अरविंद केजरीवाल ने जे घोषणा की थी, जितना घोषणा कलथिन हल पिछले बरसों से, बरसों की राजनीति में वो एको काम न कलथिन। सबसे अहम अहम सवाल उठा रहलथिन हैं और पूछ रहलथिन हैं कि दिल्ली में सांस लेवे में दिक्कत हो रहा है आदमी के। कहलथिन हल अरविंद केजरीवाल के सबके साफ कर देवी, गंगा जमुना के एकदम साफ कर देवी, नदी के ऐसा बना देवी, करोड़ों रुपया खर्च होले, कुछो न होले। और कोई तरह से सांस ले में दिक्कत है, प्रदूषण के समस्या है, रहे में मुश्किल हो रही है। तो राहुल गांधी अब जिस तरह से अरविंद केजरीवाल इंडिया ब्लॉक के एक तरह से तोड़ देलथिन, कांग्रेस के महत्व न दे करके, और इंडी ब्लॉक के माने विपक्षी अलायंस के तमाम घटक दल जो है अरविंद केजरीवाल के साथ आ गेलथिन, सब जो है समर्थन देवे लगलथिन, चाहे बंगाल से, पश्चिम बंगाल से ममता दीदी होथिन, चाहे बिहार से तेजस्वी यादव होथिन, चाहे महाराष्ट्र के होथिन, तमाम जे नेता है उनकर समर्थन में कूद गेलथिन। अखिलेश यादव होथिन, चाहे उत्तर प्रदेश के सपा के जे अध्यक्ष हथिन, तो सब खुल के एलथिन। एकर मतलब होलै कि राष्ट्रीय स्तर पर कांग्रेस के अस्तित्व तो सब स्वीकार करै है, लेकिन क्षेत्रीय स्तर पर कांग्रेस के कोई महत्व न देवल चाह है, ओकरा से क्षेत्रीय दल अपन एकाधिपत्य जमावल चाह है। दिल्ली में सब जान रहे है, मने ऐसा है लगा है कि जे अरविंद केजरीवाल 10 साल से मुख्यमंत्री रहलथिन है तो उनकर अपना एकाधिपत्य अधिकार हो गए है, और एक 10 साल में जे कुछ भी काम कलथिन है तो ओकरा आधार पर सब उनकर पक्ष में कूद गेलै। तो ऐसे में अब जब राहुल गांधी हिसाब मांग रहलथिन है, कह रहलथिन है कुछो काम नहीं किया, और बहुत तरह के सवाल कर रहलथिन है राहुल गांधी। राहुल गांधी अगर कूद गेलथिन है मैदान में अरविंद केजरीवाल के खिलाफ, तो एकर मतलब है कि कांग्रेस के तमाम नेता जो है मने कम से कम 3 फरवरी तक, जब तक प्रचार के अधिकार अनुमति है, 5 फरवरी के चुनाव है, 8 फरवरी के नतीजा अयतै, तब तक लगे है अब जोरदार हमला करथिन। और पहले से उनकर पार्टी नेता चाहे संदीप दीक्षित होथिन, चाहे अजय माकन, तो सीधे कह देलथिन हल, एंटी नेशनल ही कह देलथिन हल, एकदम ओपन कहलथिन हल, ओकरा में तो कोई दुराव न। ओकर बाद जिस तरह से कहल गेलै आप पार्टी के नेताओं द्वारा कि माफ़ी मांगिए, कांग्रेस के कहलथिन कि माफ़ी मांगिए नहीं तो बड़ी हम लोग भी हमला करेंगे, तो कहाँ कांग्रेस के अजय माकन माफ़ी मंगलथिन। और वही तरह से संदीप दीक्षित भी काफ़ी हमलावर हथिन। तो अब तो चूँकि प्रतिपक्ष के नेता राहुल गांधी और सब पूर्व अध्यक्ष भी हथिन और वरिष्ठ नेता हथिन कांग्रेस के, और उनकर अपन एक पार्टी में तो दबदबा है, परिवारवाद के तो अलग मामला है ये है, लेकिन जिस तरह से हमला कलथिन है अरविंद, तो वो हमला काफ़ी जो है कहल जा सका है कि बहुत ही एक तरह से महत्वपूर्ण है दिल्ली के। राहुल गांधी पूछ रहलथिन है कि जाति जनगणना पर जो है अरविंद केजरीवाल काहे कुछ नहीं बोलते हैं, और सीधे तुलना कर रहलथिन है कि जिस तरह से पीएम मोदी झूठ बोलते हैं उसी तरह से जो है अरविंद केजरीवाल झूठ बोल रहा। तो बहुत तरह के बात कहल जा रहा है। तो अब अरविंद केजरीवाल तो कह रहलथिन है कि जे राहुल गांधी अपनी पार्टी कांग्रेस के लिए सोचते हैं, जबकि अरविंद केजरीवाल सोचा हथिन पूरा देश के लिए। अब कौन तरह के देश के लिए सोचा हथिन कि शराब घोटाला करा हथिन, जेल में जाथिन, तो ये से लग रहा है कि वो देश लगी सब शराब घोटाला करा हथिन, जेल में जाथिन, ऊपर से भगत सिंह के और बाबा साहब अम्बेडकर के अनुयायी भी हथिन। तो अभी लग रहा है कि खूब जो है बयानबाजी चलते 3 फरवरी तक काफ़ी कुछ बात सामने अयतै और बड़ी तीखा भी होतै, आ फिर जे मौका मिले पर इंडी ब्लॉक एक हो जाए मोदी जी के खिलाफ मने राष्ट्रीय स्तर पर। तो लग रहा है कि जनता के बड़ी कुछ एकरा में सोच समझे के जे है, जो वोटर हथिन दिल्ली के, उनका बड़ी सोच समझे के है जे वोट देथिन और सोच समझ करके ही जे है राजनीति करथिन। और अरविंद केजरीवाल से दोनों पार्टी से घेरल जा रहा है और कांग्रेस भी सवाल पूछ रहे है, भाजपा भी सवाल पूछ रहे है, सबके जवाब देते देते अरविंद केजरीवाल कहीं ना कहीं परेशानी में दिख रहलथिन है कि जिस तरह से उनकर खिलाफ भ्रष्टाचार के साथ जो है दिल्ली के साफ रखे के, फिर नौकरी के, फिर हेल्थ के लेकर के, हेल्थ केयर के लेकर, शिक्षा के लेकर, अपराध के लेकर कई तरह के सवाल उनका से पूछल जा रहा है और सही ढंग से जवाब दे रहा थी कि न दे रहा थी, तो जनता के तय करे के है। तो अब साफ दिख रहा है कि कांग्रेस के तमाम नेता हमलावर होती अभी 3 फरवरी तक और अरविंद केजरीवाल के सही मायने में जवाब देवे पड़ते। लेकिन राहुल गांधी जब उतर गए तब लग रहा है कि मामला बहुत गरमाइत है और भाजपा पहले से हमलावर है ये है। तमाम प्रधानमंत्री पीएम मोदी तक कहलथिन कि जितना विकास का काम दिल्ली में हो रहा है सब हम कर रही है, अरविंद केजरीवाल की तरफ से कुछ न हो रहा है। तो साफ दिख रहा है कि राजनीतिक बयानबाजी में कौन के कितना किस स्तर पर रहते कितना उतरते अभी 3 फरवरी तक चलते रहते। अभी कांग्रेस की तरफ से प्रियंका गांधी के भी उतरे के है और कांग्रेस के अध्यक्ष के भी खड़गे जी के उतरे के है, तमाम नेता उतरथिन और कहीं न कहीं अरविंद केजरीवाल चूँकि 10 साल से सत्ता में हथिन तो उनका कटघरे में खड़ा कल जीती भाजपा पहले से कर ही रहे है। तो लग रहा है कि मामला काफ़ी दिलचस्प होतो और एकरा में अरविंद केजरीवाल के नेता अब कांग्रेस पर कैसे हमलावर होती। अभी तो अरविंद केजरीवाल कह रहे हैं कि राहुल गांधी बहुत गाली दे रहे हैं, राहुल गांधी अपनी पार्टी के लिए सोच रहे हैं लेकिन वो देश के लिए सोच रहे हैं। अब कौन पार्टी लगी सोच रहे हैं, कौन देश लगी सोच रहे हैं, ये भी 8 फरवरी के पता चल दी चुनाव नतीजा में। लेकिन फिलहाल जो राजनीति हो रही है वो काफ़ी लग रहा है कि गर्मा गर्मी वाला है और जीते के कोशिश कल जा रहा है। सत्ता में रहे के मतलब होवे कि फाइटिंग जे एगो लड़े के जे संघर्ष के जे पावर मिल जाए ओकरा ही लागी सब पार्टी सत्ता में रहल चाहे। सत्ता में न रहे के मतलब कि सबसे पहले संसाधन से दूर हो जाए के। तो अरविंद केजरीवाल पर चाहे जितना भी आरोप है, चाहे जितना भी होले है, अभी तक यही कहल जाए कि कोई साबित न होले है। अरविंद केजरीवाल कट्टर मुख्यमंत्री और कट्टर नेता अपने के लगातार कहते ही रहलथिन है, कहते 1 पैसा के आरोप अभी साबित न होले, लेकिन 1 पैसा के आरोप साबित न होले, लेकिन जेल में तो बहुत दिन रहलथिन, बहुत महीना रहलथिन, तमाम उनकर पार्टी नेता रहलथिन है। तो वो तो भी जनता देखते ही है। जनता अगर दिल्ली में दिक्कत हो, प्रदूषण की दिक्कत है, अपराध के मामला है, महिलाओं के सुरक्षा के मामला है, चले फिरे में दिक्कत है, तो इस तरह हजारों समस्या गिनावल जा रही है। अरविंद केजरीवाल सही ढंग से कोई सवाल के जवाब न दे रहे, ये भी आरोप लग रहे हैं। अब कांग्रेस सीधे आ गए है फाइट में, मने संघर्ष में आरोपों के साथ। जाति जनगणना पर कुछ न बोल रहे थे लेकिन जाट के राजनीति कर रहे थे अरविंद केजरीवाल। तो एकर मतलब है कि अरविंद केजरीवाल की राजनीति कहीं ना कहीं अब एक तरह से ठीक है कि अगर वो आ जाथिन तीसरी बार तो अलग मामला है, लेकिन फिलहाल घेरे के ज़बरदस्त कोशिश हो रही है। ओकरा में कांग्रेस और भाजपा कहीं ना कहीं अपने ढंग से प्रयास कर रहे है। अब एकरा में देखे के है कि घटक दल उनका पक्ष में कितना उनका मजबूत कर रही अरविंद केजरीवाल के, कहे कि कांग्रेस से अलग सब इंडी गठबंधन के घटक दल उनका समर्थन दिल के है। नमस्कार।